अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मेरा टीवी न्यूज़ में भली कार हवाया सायरा सुमरो इन बुलेटिन में मुसागर साथ ईंदी फराशा सब खां पहिरीं हिक नज़र हेडलाइन ते। अमरीकी नायब सदर पारां ईरान सां अॼु दोहा में ॻाल्हियूं थियण जी दावा। जेडी वेंस चयो आहे त वाशिंगटन ऐं तेहरान विच में टेक्निकल सतह ते राब्ता ऐं ॻाल्हियूं जारी आहिनि, जिन जो मक़सदु अॻु में तय थियल मामलनि खे अॻिते वधाइणु आहे। हिक इंटरव्यू में जेडी वेंस चयो आहे त ईरान पारां ॻाल्हियुनि जी तरदीद वारा बयान तेहरान जी सिफारती हिकमत अमली जो हिसो आहिनि। अमरीका ॻाल्हियुनि जी कामयाबी जो ख़्वाहिशमंद आहे। ईरान सां ॻाल्हियूं नाकाम थियूं तॾहिं बि अमरीका मज़बूत पोज़ीशन में हूंदो। ईरान मुफ़ाहतमी यादाश्त ते अमल दरामद ताईं अमरीका सां ॻाल्हियुनि खां इनकार करे छॾियो। ईरानी स्पीकर मोहम्मद बाक़िर कालिबाफ चयो आहे त मुफ़ाहतमी यादाश्त जी अहम शिकनि ते अमल दरामद ताईं ॻाल्हियूं न थींदियूं। ईरान तरफ़ां जारी मुलाक़ातुनि जो मक़सदु MOU तहत कयल वाइदनि ते अमल दरामद यकीनी बणाइणु आहे। पंहिंजे बयान में मोहम्मद बाक़िर कालिबाफ वधीक चयो आहे त हरमज़ में पंहिंजे हक़ ते का बि सौदेबाज़ी न कंदासीं। हरमज़ ते ख़ुदि मुख़्तियारी ईरान ऐं ओमान जी ई आहे। हरमज़ में सामूंडी अचुवञ ईरान जे इंतज़ाम तहत थींदी। पाकिस्तान भारत जे 29 जून वारी बयान खे रद्द करे छॾियो। पॾेही खाते जे तर्जुमान ताहिर अंद्राबी चयो आहे त भारत जे पॾेही वज़ारत जो बयान बेबुनियाद ऐं हक़ीक़तुनि जी उबतड़ आहे। पाकिस्तान अफ़गानिस्तान में दहशतगर्द ग्रुपनि जे बुनियादी ढांचे ख़िलाफ़ सिराइतियूं कार्रवाइयूं कयूं आहिनि। पंहिंजे बयान में पॾेही खाते जे तर्जुमान चयो आहे त भारत कश्मीर में कश्मीरी अवाम जी ख़ुदि इरादियत जे हक़ खे मुसलसल दॿाइण में मसरूफ़ आहे। भारत अफ़गानिस्तान में पाकिस्तान ख़िलाफ़ सरगर्म दहशतगर्द ग्रुपनि जी सरपरस्ती ऐं अफ़गान सरज़मीन खे पाकिस्तान जे ख़िलाफ़ इस्तेमाल करे रहियो आहे। सिक्योरिटी फोर्सिस बलोचिस्तान सरहद ते अफ़गानिस्तान जा 4 ड्रोन किराए छॾिया। ISPR जो चवणु आहे त अफ़गान तालिबान रजीम बलोचिस्तान सरहद ते 4 ड्रोन उमाणिया। उहे ड्रोन सरगर्म दहशतगर्द तंज़ीमनि जी सरपरस्ती में पाकिस्तान उमाणिया विया। ISPR मूजिबि सिक्योरिटी फोर्सिस बर वक़्ति कार्रवाई करे 4 ड्रोन किराए तबाह करे छॾिया। अफ़गान तालिबान रजीम शिरानगेज़ी जो मुज़ाहिरो कयो त भरपूर जवाब ॾिनो वेंदो। सदर आसिफ अली ज़रदारी सां सिंध जे वॾे वज़ीर मुराद अली शाह बलोचिस्तान जे वॾे वज़ीर आला सरफराज़ बुगटी जी मुलाक़ात। वफ़ाक़ी हुकूमत जे हवाले सां सूबाई मामलनि ऐं गॾियल दिलचस्पी जे मामलनि ते ॻाल्हि ॿोल। सदर आसिफ अली ज़रदारी चयो आहे त बेन सूबाई ताउन सां अवामी मसइला हल ऐं मुल्की इस्तिकाम जी कोशिशुनि खे वधीक अथी मिलंदी। वॾे वज़ीर मुराद अली शाह चयो आहे त इस्लामाबाद में बि बल्दियाती चूंडूं न थियूं आहिनि। सिंध जे मकानी निज़ाम ते ॻाल्हाईंदड़ पहिरियां पंहिंजे सूबे में बल्दियाती चूंडियूं कराइनि जिते मकानी निज़ाम ई नाहे उहे ठारा पास करे रहिया आहिनि। असीं त चवंदा रहिया आहियूं त सिंध में बल्दियाती निज़ाम में बहितरी थियणु घुरिजे। कराची में गूगल जिमनी फॉर एजुकेशन कॉर्नर जे इफ़्तिताही तक़रीब खे ख़िताब कंदे वॾे वज़ीर चयो आहे त असां रुॻो हिकु सहूलियत फ़राहम नथा कयूं पर नौजवाननि लाइ मुस्तक़बिल जा नवां दरवाज़ा खोले रहिया आहियूं। सिंध जे नौजवाननि खे मसनूई ज़हान जी तेज़ी सां बदिलजंदड़ दुनिया लाइ तयारु करणु असांजी तरजीह आहे। अॼु खां मुल्क में चौमासी जी बरसात जो नओं सिलसिलो शुरू थियण जो इम्कान। मौसमियात खाते पारां अक्सर इलाइक़नि में तेज़ हवा ऐं गजगोड़ सां वसकार जी अॻकथी। पंजाब, KPK, कश्मीर ऐं गिलगित बल्तिस्तान में बरसात पवंदी। मौसमियात खाते जो चवणु आहे त सिंध जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में पिणु 4 जुलाई ताईं बरसात जो इम्कान आहे। वज़ीर आज़म शहबाज शरीफ जी सदारत हेठि चौमासी जी बरसातुनि लाइ इंतज़ामनि जो जाइज़ो। मौसमी ख़तरनि खे मुंहुं ॾिसण लाइ वफ़ाक़ी ऐं सूबाई सतह ते ताउन लाज़मी करार। वज़ीर आज़म हिदायत कंदे चयो आहे त चौमासी जी बरसातुनि लाइ अॻुवाट तयारियूं कयूं वञनि। सूबाई इदारनि सां ताउन लाइ एमरजेंसी रिस्पांस कमेटी जोड़ी वञे। एमरजेंसी रिस्पांस कमेटी जी हर हफ़्ते मुलाक़ात कंदी। कराची में हथियारबंदनि जो पीपल्स पार्टी ऑफिस ते हमलो। UC चेयरमैन क़तल। औरंगी टाउन में हथियारबंदनि जी फायरिंग में UC 20 जो चेयरमैन फैसल अब्बासी मारिजी वियो। 2 ॼणा ज़ख़्मी। पुलिस जो चवणु आहे त वाक़ियो ज़ाती दुश्मनी जो नतीजो लॻी रहियो आहे। वधीक जांच कई वई वञे। कंदकोट वेझो बया बिरादरी जी धुरियुनि में पुराणे तकरार तां झेड़ो। पिरसन क़तल। दुरानी महर जे कचे में ज़मीन जी मालिकी तां धुरियुनि में हलंदड़ तकरार ॿीहर भड़की उथियो। कॉल में लठियूं लॻण करे 60 वरियनि जो शरीफ़ भयो मारिजी वियो। ज़रूरी कार्रवाई बद लाश वारसनि जे हवाले। वाक़िए बैदि धुरियुनि में छिकताण तेज़। चंबड़ वेझो घर अंदर औरत करंट लॻण करे फ़ौत। ॻोठ फरीद खोसो में 3 ॿारनि जी माउ 26 वरियनि जी साजदा खोसो करंट लॻण करे मौक़े ते ई फ़ौत थी वई। वारसनि मूजिबि बैटरी जे चार्जर मां करंट लॻण करे औरत फ़ौत थी आहे।
शेतापुर में मैट्रिक की शागिर्दियाणी मुबैना तौर अगवा ऐं बाज़ियाब सवाई रोड वारे इलाइक़े में 17 वरियनि जी गोरी लोहाणो पुरस्कार नमूने लापता थी वई। पुलिस जो कोटड़ी में एक जगह ते छापो नारी गोरी के बाज़ियाब कराए वरितो। एक नौजवान गिरफ्तार नारी जे मुबैना अगवा खिलाफ वारसन ऐं हिंदू पंचायत जो थाणे आॾो एहतजाज भी कयो वियो। मीरपुर खास ऐं मीरपुर बठोरे में पानी खोट खिलाफ आबादगारनि जा एहतजाजी मुज़ाहरा ऐं धरना। सामारो शाख मां निकिरंदड़ गहोर शाख की पुछड़ी जा आबादगार सरापा एहतजाज के मीरपुर खास रोड ते निटरण उस में धरणो। मीरपुर बठोरो में जाफरवाह ऐं छंडण शाख की पुछड़ी जा आबादगार रोडन ते निकरी आया। प्रेस क्लब आॾो मुज़ाहिरो नारेबाज़ी एहतजाजी मुज़ाहिरनि के खिताब कंदे आबादगार अॻवाननि चयो आहे त गरहोर शाख की पुछड़ी में अरसे खां पानी नथो पहुचे। फसल थुकी तबाह थी रहा आहिनि। आपाशी खाते जे करप्ट अमलदारनि खिलाफ कार्रवाई करे पुछड़ी में पानी पहुचायो वञे।